शायदि तव्हांजो राय हूंदो पर हिते तव्हां ॾिसंदो थी हुई 76 वारी बोट ॾिठी तव्हां सभु नंढा आहियो मूंखां जेके साम्हूं जे में बीठा आहियो ॿिया त वॾा मूंखां घणा आहिनि पर 76 वारी बोट मूं ॾिठी 2010 वारी बोट तव्हां सभिनी ॾिठी हूंदी हीअ बोट हुन खां जेकी 2010 वारी बोट हुई हुन खां 3 खां 4 फुट वधीक पाणी हो ऐं वरी तव्हांखे अगरि सम्झ में अचे ॻाल्हि उर्दू बि ॻाल्हायां थो सम्झ में अचे ॻाल्हि त जेकी 2010 वारी दरियाई बोट हुई हुन में आस्ते आस्ते पाणी ते आयो इहो रब साईं इहे 4 ॾींहंनि में वसकारो कयो ऐं उहो सॼो पाणी अचिणो मंछूर में हो ऐं मंछूर खां पोइ जेतिरो बि असां बचा थी सघियो उहो बचा कयोसीं पर पाणी तमामु घणो हो ऐं इन करे हिन तालके जे माण्हुनि खे ख़ासि तौर ते ही जेके सेवण तालके जी देई यूसीज़ आहिनि उहे सभु ॿुॾी वियूं ऐं पाणी जॾहिं आयो हिते त माण्हुनि जो ख़्यालु हो त शायदि चेट बि न थी सघंदो ऐं इहो पाणी 6 महीना लॻाईंदो निकिरण में हिते बीठा आहियूं असां घणे भाङे आहिनि एरियाज़ तव्हां बिल्कुलु सही चयो यूसी वाहोड़ यूसी जाफराबाद इन्हनि में किथे किथे पाणी बीठो आहे ऐं उहो कढणु हुकूमत जो कमु आहे इंशा ताला उहो जल्दी उनखे करे था वञूं ऑर्डर्स त उहो जल्दी निकिरे आबादी तव्हां ॾिसंदो थी आहे जिते किथे ऐं इहो ई असांजो मक़सदु हो त माण्हुनि जी आबादी थिए जेतिरे हद ताईं थी सघे त जीअं माण्हू पंहिंजे पेरनि ते बीह सघनि उनजे अलावा मां ख़तमु करे वठां इनजे अलावा हुकूमत जा जेको प्रोग्राम आहे उन तहत इहे रोड रस्ता त ठाहिणा आहिनि या इरीगेशन जा चैनल्स ठाहिणा आहिनि असां इहो तइयो ऐं इहो चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी साहिबु जो हुकुम ऐं हुनजी इहा असांखे आहे हिदायत त माण्हुनि जा घर ठाहिणा आहिनि ऐं उनजे लाइ मां कोशिशि कयां थो पियो हींअर मां सवेर बि माण्हुनि खे ॿुधाया आयुसि हिते तव्हांजे तवसुत सां ॿुधायूं था त असां तक़रीबन 20 खां 21 लख घर सॼे सिंध में या पार्शली या फुली डैमेज थिया आहिनि उन्हनि सभिनी जे लाइ इंतज़ाम कयो आहे ऐं उन सिलसिले में असां जेकी आलमी बैंक आहे उन सां ॻाल्हायो आहे उहो पैसा ॾिए पई थी हुकूमत सिंध पंहिंजा पैसा विधा आहिनि वफ़ाक़ सां मूं प्राइम मिनिस्टर साहिब सां ॻाल्हायो आहे प्राइम मिनिस्टर साहिब बि यकीन ॾियारियो त उन में मदद कंदा उनजे अलावा हाणे जेको प्रोजेक्ट आहे असांजो इहो तक़रीबन 350 अरब रुपयनि जो आहे इहो जेके माण्हू खे तकलीफ़ थी थिए उनखे त रुॻो पंहिंजो घर थो ॾिसण में अचे पर असांजे सॼे सिंध खे ॾिसणो आहे त इहे 350 अरब रुपया इंशा ताला असां अरेंज करे ऐं माण्हुनि खे घर उन्हनि खे पाण ठाहिणा पवंदा उन्हनि खे इमदाद ॾिबी पैसो ॾिबो पर उन ते चेक हूंदो ईअं न जो पैसो ॾेई पोइ घर न ठहे उन जे लाइ जेके आहिनि असांजा इम्प्लीमेंटेशन पार्टनर्स NGOs हूंदी जंहिंखे उहो उनजी निगहदाश्त कंदी त उहे घर ठहनि था उहो बि कोशिशि कयूं पिया उन सां गॾोगॾु हारियुनि खे जीअं कणिक जी फ़सुल लाइ 5000 रुपया पर एकड़ ॿिज जे मद में उहे बि ॾिना पिया वञनि उनजी बि सर्वे कंप्लीट थी वई आहे इंशा हिन महीने जे एंड में इहे ॿई हाउसिंग वारो ऐं ॿिज वारो इहे शुरू थींदा रोड तव्हां ॾिसो पिया या इरीगेशन जा चैनल्स आहिनि असांजा सभु तबाह आहिनि उन्हनि जे लाइ बि हुकूमत कोशिशि करे पई त उन्हनि खे जल्दी करे बाक़ी पाणी ईअं कोन चवंदुसि त 100% निकिरी वियो आहे असां पाण चऊं था सॼे सूबे में 80-85% पाणी असां कढी विया आहियूं इहो 3 नवंबर जी ॻाल्हि थो कयां तव्हांखे अॼु तक़रीबन कहिड़ी 14 डिसेंबर अची वई आहे 3 नवंबर में 80% खां मथे ऐं जॾहिं इहा ॻाल्हि असां पहिरीं कईसीं त असांजो इहो प्रोग्राम आहे हुकूमत जो त माण्हू उन ते यकीन न कंदा हुआ त ईअं थी सघंदो पर तव्हां ॾिसो पाणी निकितो पर इन जे बावजूदि पाणी बीठो आहे काफ़ी जॻहियुनि में ऐं के डिस्ट्रिक्ट्स अहिड़ा आहिनि ख़ासि तौर ते दादू कंबर शहदादकोट जंहिंमें अञा जेको पाणी अगरि शुरू में 10,000 एकड़नि ते हो त 5,000 एकड़नि ते अञा बीठो आहे उहो कढण जे लाइ ऐं अॼु विज़िट बि कयां थो सुभाणे मुंहिंजो दादू जे ऐं कंबर जे पासे विज़िट आहे ऐं इंशा ताला हुकूमत पंहिंजी सभु जेके बि असां वटि तव्हां अंदाज़ो लॻाए था सघो त जेके एॾी वॾी बोर्ड लाइ जेको आज़माइश रब सां ई कई आहे उनजे लाइ उहे वसाइल हुकूमत वटि एॾा मौजूदु न आहिनि पर असां पंहिंजे महदूद वसाइल जे बावजूदि कोशिशि इहा ई कई है तो माण्हुनि सां गॾु रहूं उन्हनि जी मदद कयूं। अच्छा सर, पाकिस्तान जो है डिफाल होने की तरफ जा रहा है, कुछ इस तरह से जो है खबरें भी चल रही है और खौफ भी जो है पाकिस्तानियों में अब खौफ की फिजा मुब्तला है। आप फाइनेंस मिनिस्टर भी रहे तो इस पर आप क्या कमेंट करेंगे? देखिए, मुश्किल इक्तिसादी सूरत हाल है, एक इकोनॉमिक क्राइसिस है, इससे कोई भी आदमी जो है वो इनकार नहीं कर सकता इस सूरत हाल से। इसमें मैं आपको ये बताऊं कि ये सूरत हाल की 5-6 महीने की नहीं हुई ये जो पिछले 3-4 साल में गलत पॉलिसीज़ थी, ख़ास तौर पे
جب انہوں نے پہلے کیا تھا کہ جی IMF سے بات کر کے ان سے مشکل شرائط مان کے، اور پھر جب ان کی حکومت جانے لگی تو ان مشکل شرائط سے بھی مکر گئے، اس کی وجہ سے IMF کے ساتھ ہماری جو ریلیشن شپ تھی ملک کی وہ خراب ہوئی۔ اس کے علاوہ جو پوری دنیا کو اپنی ناکامیوں کا ذمہ دار ٹھہرایا، اس کی وجہ سے بھی دنیا ہم سے ناراض تھی۔ لیکن اس وقت خاص طور پہ پرائم منسٹر پاکستان اور اس سے جو فارن منسٹر پاکستان ہے بلاول بھٹو زرداری صاحب، انہوں نے اپنی ڈپلومیسی سے سارے ملکوں سے بات کر کے، آپ کو یہ بتاؤں کہ پہلی بار جو اس وقت وہ COP27 ہوئی تھی، جو ماحولیات پہ کانفرنس ہوتی ہے، یہ مصر میں ہوئی تھی، اس میں پہلی بار لاس اینڈ ڈیمیج، جو کہ ابھی نہیں 2007 سے کوشش ہو رہی ہے، وہ چیئرمین صاحب کی، بلاول صاحب کی کوششوں سے وہ اپروو ہوئی ہے۔ اقتصادی صورتحال بھی ہے تشویشناک، لیکن انشاءاللہ تعالیٰ آپ کو فیڈرل منسٹر فائنانس کئی بار یقین دلا چکے ہیں کہ جی ڈیفالٹ نہیں ہوگا، ہاں مشکلیں ضرور ہوں گی۔ اس وقت میں ضرورت یہ ہے کہ یہ پورا ملک، اس کی عوام، اس کی سیاسی پارٹیاں، اس کے سارے ادارے، وہ اس ملک مشکل معاشی صورتحال سے نکلنے کے لیے اکٹھے ہوں۔ یہ نہیں کہ ہم ایک دوسرے کے خلاف الزام بازی کریں اور ایک دوسرے کو نیچا دکھانے کے لیے اور ملک میں توڑ پھوڑ کی ایک اور سازش شروع کریں۔ اس پہ میرا میڈیا کے توسط سے، آپ کے توسط سے لوگوں کو میڈیا کا فورم استعمال کرتے ہوئے یہ صرف پیغام دوں گا کہ اس مشکل وقت میں سب نے ایک پازیٹیو رول پلے کرنا ہے، میڈیا نے ایک پازیٹیو رول پلے کرنا ہے۔ ہاں خدشات ہیں، اس سے انکار تو کر ہی نہیں رہے، لیکن ان خدشات کو ہم نے اور آپ نے مل کے فیس کرنا ہے۔ صرف یہ کہہ کے جی ڈیفالٹ ہو جائے گا اور پھر جو ہے سو جانا رات کو، اس سے کام نہیں چلے گا۔ اس کے لیے ضروری ہے کہ پورے ملک کی سارے ادارے وہ ایک پازیٹیو، اگر آپ دنیا کو یہ بتائیں گے کہ آپ لڑے ہوئے تو آپ کی کون مدد کرے گا؟ آپ اگر گھر میں جھگڑا ہوتا ہے تو کوئی باہر والا آپ کی مدد کرنے آتا ہے، لیکن گھر والے متحد ہوں گے تو باہر والے بھی مدد کریں گے۔ آپ کو جو اکنامک اسسٹنس چاہیے وہ ملے گی۔ آپ کو جو سیلاب کے لیے شدید ضرورت ہے، اس لیے کہ یہ سیلاب، بلاول بھٹو زرداری صاحب کہہ چکے، ہم کسی سے امداد نہیں مانگ رہے، ہم کسی سے بھیک نہیں مانگ رہے، ہم انصاف مانگ رہے ہیں، کلائمیٹ جسٹس کی بات کر رہے ہیں کہ یہ جو موسمیاتی تبدیلی آئی ہے اس کی ذمہ دار ہم نہیں ہیں، اس کے ذمہ دار ڈیولپڈ کنٹریز ہیں۔ لیکن اگر ہم آپس میں الزام تراشی کرتے رہیں گے، لوگوں کو شاید یہ پیغام دیتے رہیں کہ اس ملک میں شاید سارے چور رہتے ہیں، تو کون آپ کی مدد کرے گا؟ تو یہ ایک رسپانسبل شہری کے ناطے ہم سب کو اس طریقے سے اس کا مقابلہ کرنا چاہیے۔ اور میں جیسے میں نے کہا میڈیا سے بھی یہ ریکویسٹ کروں گا کہ ایک رسپانسبل رول ادا کریں، ملک کو کی بہتری کا رول ادا کریں۔ ایک دوسرے کو برا بھلا کہنا بہت آسان ہے، اس میں کوئی لیکن وہ اس سے جو نقصان، ایک آسان چیز تو یہ ہے نا کہ جی یہ بھی خراب، یہ بھی خراب، یہ بھی چور، اس سے فائدہ کیا ہے؟ آپ ملک کو نقصان دے رہے ہیں۔ تو یہ صرف مجھے کہنا ہے۔ کل آپ کی وزیر اعظم سے ملاقات ہوئی تھی، سندھ کے سیلاب متاثرہ افراد کی بحالی کے لیے کیا وفاقی حکومت کی جانب سے پیکیج مل رہا ہے؟ وفاق جو ہے ہمارے ساتھ 2020 کے برعکس، 2020 میں اس سے بہت چھوٹا سیلاب آیا تھا، لیکن ہمیں وفاق کی طرف سے کوئی مدد نہیں، اور میں کھلے عام کہتا ہوں کوئی مدد نہیں ملی تھی۔ اس سال وفاق نے ہمارے ساتھ کھڑے رہے، ان کے بھی محدود وسائل تھے۔ پرائم منسٹر صاحب نے 8-9 دورے کیے ہیں سندھ کے، اور اگلے ہفتے وہ دوبارہ آ رہے ہیں۔ اس لیے میں نے ان سے کہا کہ یہ ایک امپریشن دے دیا ہے کہ شاید سیلاب ختم ہو گیا، لوگ بس گھروں کو پہنچ گئے، پانی نکل گیا، ایسا نہیں ہے۔ ہم آپ کے سامنے کھڑا ہوں، یہ پیچھے میرے منشور کے بالکل ساتھ کھڑے ہیں، آپ ادھر سیدھے ہاتھ پہ بھی دیکھ رہے ہیں، پیچھے بھی دیکھ رہے ہیں، سامنے بھی دیکھ رہے ہیں، لوگ پانی نکل گیا، گھروں کو تو آ گئے، گھر ہیں کہاں ان کے؟ وہ ابھی بھی تکلیف میں ہیں، ان کو ابھی بھی ریلیف کی ضرورت ہے۔ تو پرائم منسٹر صاحب کو میں نے کل یہی کہا، میں نے اپنی تقریر میں بھی کہا تھا، آپ لوگوں نے سنی ہوگی، کہ دنیا کو یہ بتانا ہے کہ جی ہم ابھی تک سیلاب کے اثرات جو کہ ہمارے کیا ہوا نہیں ہے اس کے تحت ہیں، اور پرائم منسٹر صاحب نے اس پہ یقین کیا۔ ایک اور چیز میں آپ کو بتا دوں کہ 9 جنوری کو یونائٹڈ نیشنز کے سیکرٹری جنرل آئے تھے، اقوام متحدہ کے جو سیکرٹری جنرل ہیں وہ آئے تھے پاکستان، اور پھر وہ سکھل، لاڑکانوں، کمر شداد کوٹ انہوں نے دورہ کیا تھا، اور انہوں نے جائزہ پورا لیا تھا، اور نے کہا تھا کہ ایسی طوفان، ایسا ڈیزاسٹر انہوں نے پہلے کہیں نہیں دیکھا۔ یہ اقوام متحدہ کے سیکرٹری جنرل کہہ رہے ہیں،
और उनकी कोशिशों से, हुकूमत पाकिस्तान की कोशिशों से, बिलावल भुट्टो जरदारी साहब की कोशिशों से 9 जनवरी को एक आलमी डोनर्स कॉन्फ्रेंस हो रही है और उस डोनर्स कॉन्फ्रेंस में हम अपना केस पेश कर रहे हैं और हम पाकिस्तान का और ख़ास तौर पे सूबा सिंध, इसलिए कि सबसे ज़्यादा नुकसान ये सबको पता है सूबा सिंध में हुआ है, हम केस अपना ले जा रहे हैं और मुझे उम्मीद है, जैसे मैंने आपको बताया कि घर बना के हमने देने, ये हम अकेले हुकूमत सिंध ये ख़र्चा बर्दाश्त नहीं कर सकेगी, हमें मदद चाहिए। और इसीलिए मैं मीडिया से हमेशा कहता हूँ यार पॉजिटिव बातें करो, आप क्रिटिसाइज़ भले करो, मैं कभी ये नहीं कहता कि आप मैं गलती कर रहा हूँ तो उसकी निशानदेही ना करें, आप क्रिटिसाइज़ भले करो लेकिन आउटलुक पॉजिटिव दो और बग़ैर किसी शवाहिद के इल्ज़ाम तराशी ना करें। आखिरी सवाल कर लो। मैं सुबह उसका जवाब दे चुका हूँ। देखिए लॉ अपने कोर्स लेगा, आज़म सवाती साहब का केस कोर्ट में है, जैसे कोर्ट हुक्म करेगी वैसे ही उसको रिजॉल्व किया जाएगा। जी सिंध हुकूमत राशन ॾे थी, सवाइ 2 यूनियन काउंसिल चन्ना, यूनियन काउंसिल बंबा खां अलावा बाक़ी 8 यूनियन काउंसिल में राशन जे अंदरि करप्शन वॾे पैमाने ते ॾिसण में अचे थी, रोज़ माण्हू एहतिजाज कंदा। मां तव्हांखे उहो ई चवां थो न, ॾिसो मुंहिंजी मां जवाब ॾियां हिकिड़ो सर मां चई हिकिड़ो ॿियो सवाल अदा ॻाल्हि ॿुधो न, बलदियाती इलेक्शन मां ॿई जवाब ॾियां थो, मां ॿई जवाब ॾियां थो। मां इहा ई ॻाल्हि कई, तव्हां भले एतिराज़ कयो, तव्हां ॿुधायो त फलाणी जाइ ते प्रॉब्लम थियो आहे, फलाणी करप्शन थी आहे, फलाणो हिकिड़ो अंग्रेज़ी में स्वीपिंग स्टेटमेंट चवंदा आहिनि या ॿियो छा चई छॾियो, हिकिड़ो ॿियो हमरा वेही ॾींदो आहे सभु चोर, ईअं न कयो बाबा। न हिकिड़ो मिंट मां वरी ॿुधायां थो तव्हांखे त हा प्रॉब्लम थी सघे थो एॾे वॾे पैमाने ते, जेकी हिते जॾहिं ॿोॾि जे दौरान सामान आयो पे माण्हू लुटे पे विया विच में, ईअं उहे मजबूर माण्हू, असां उन्हनि ते ॿुधो हाणे हीअ तव्हां चवंदा ही कहिड़ी यूनियन काउंसिल आहे, अदा तुंहिंजी ॻाल्हि ग़लति साबित थी, इहे चवंदुसि।